राम राम जी, हैप्पी फैमिली सरोज की कहानियां में आपका स्वागत है जी। एक आदमी जावै है और पेठ्या की बेल पड़ी देखै है जी। देखै तो न्यू कहै, तेरी के, हे भगवान, तन्नै भी कति गलत काम कर राख्या है। देख, या बेल और यू 20-20 किलो के पेठे लाग रहे ना। आगे जावै है, आम है, आम के तलै लोट जाता है, देखै ऊपर नू नाड़ ठा कै, आम काम्बी लाग रही है। कहवै, "ए राम अन्यायी, तन्नै तो बहुत अन्यायी। देख, उस बेल कै तो बेचारी कै ये पेठे, अर इसने भारा रूख कै तन्नै ये डोडो डोडा अम्बी लाई, तेरा किसा न्याय है? देख, वो तो इसकै चाहिए थे।" तो न्यू कह कै अर सो जा है। तो राम भी बेचारा के करै, जब सारी ढाल के फंस जा है। कहवै, वो सो जा न्यू कह कै अर तेज सी आवाज है, सिर में पट्टा पट, पट्टा पट अम्बी लागण लागी। अम्बी लागण लागी तो पट दे खुली, न्यू कहै, "भगवान, तू तो सही था, मैं ए गलत था। जो वो 20 किलो का इसकै लाग रहा था, तो इतना जीते मार दो। इसके तलै कुण, इसकी तो छां खराब हो जाती, इसके तलै कुण बैठा था?" तो जी, वो तो सही करै है, जो करै वो तो सही करै है। आदमी ए गलत है जी, आदमी अपनी सोच तै गलत है बस, नहीं तो देखो ना तो कुछ गलत नहीं कर राख्या था। राम राम जी।